जोहार ख़द्दारो, एन सुषमा मिंज। इन्ना एन निमन बचतओन जोंख़ परिया। कत्थ डंडी, कत्थ डंडी गही माने हूँ अक्कर केरकन हेअन कविता। तो इन्ना नाम कविता बचओत। एन्देरगे कि पद भाग नू निमा गे 100 ठो कविता बचना रई। तो हुरमिन ती मुन्द एन निमन नम्है राजिन ता खुर्जी कत्थ डंडी बचताचकन और अक्कुन इन्ना निमन बचतओन एन जोंख़ परिया कत्थ डंडी। और ई कत्थ डंडी गही टूड़ुस तलदस प्रोफेसर कैलाश उराँवस। तो ई कत्थ डंडी नू टूड़ुस एन्देर बआ बेद्दा लगदस, अदिन इन्ना अख़ना ही नाम चिहुट ननोत। और ख़द्दारो, नीम किय्या क्लास तरा हिन्दी बचते बरचका रअदर, तो कविता नू गा हमेशा भावार्थ टूड़ा बरई, अन्नेम कुँड़ुख़ नू हूँ भावार्थ दिम टूड़ा गे बरओ। तो नीम हुरमी कत्थ डंडिन बढ़िया से बचके और एकअम भी खंधा ती बरओ, खंधा मतलब पैराग्राफ, एकअम भी पैराग्राफ ती बरओ, अदिन बढ़िया से टूड़के। एन तिंगा चिचकन निमन मुन्धिम कि एकासे ओरे नन्ना रई और एकासे टूड़ना रई। तो नीम अन्नेम ओरे ननके और अदी ही गुद्दा कत्थन टूड़के। तो अक्कुन नाम ई जोंख़ परिया कत्थ डंडिन एरदत और टूड़ुस एन्देर बआ बेद्दा लगदस अदिन हूँ समझरना गही चिहुट नन्दत। तो नीम बढ़िया से मेना, एन अक्कुन कत्थ डंडिन बचआ लगदन, अदी ही ख़ोख़ा, अदी ही गुद्दा कत्थन तेंगोन। तो एरदत कविता एन्दरा बआ लगी। सन्नी ती चेड़ा अक्कुन एन मंजकन, राजिन ता कमचका कत्थन अक्कु बुझुरकन, सन्नी कोहाँ नलखन एरर सिखरकन, चेड़ा परिया बरचा बअर खुशमारकन। सन्नी ती अक्कु चेड़ा एन मंजकन। तो इदी ही गुद्दा कत्था एन्ने मनो, हुरमी ती ओरे नू नमा गे एन्ने टूड़ना मनो, ई कत्थ डंडी कत्थ सोर पुथी अरा जोंख़ परिया टीप ती होतारकी रई। ई टीपन टूड़का रअदस प्रोफेसर कैलाश उराँवस। और इन्नु टूड़ुस बआ लगदस का एन अक्कु सन्नी ती कोहाँ मंजकन केरकन, परदकन केरकन, चेड़ा मंजकन केरकन, और राजिन ता आलर उज्जा बिज्जा गे का नलख नना गे एकासे ख़ोंड़हा नू रआ गे एन्दरा एन्दरा कत्था कमचका रअनर, अदिन अक्कु एन बुझुरआ लगदन। एकासे नलख मनी, चाहे आद सन्नी अरा कोहाँ रओ, हुरमी नलखन सिखरआ लगदन। एन अक्कु कोहाँ परदकन केरकन, चेड़ा मंजकन केरकन, एन्ने बअर आस रिझरआ लगदस। टूड़ुस तंग्है सन्नी परिया ती एकासे कोहाँ मना लगदस और कोहाँ मना लगदस कि हुरमिन सिखरआ लगदस, अदिनुम इसन टूड़का रअदस। तो एंगा लगी का इदी ही गुद्दा कत्था निमा गे समझ नू बरचा होते, और इन्नु जोक बेढ़ा बक बरचकी रई, अदिन हूँ नाम अख़ते कालोत, और इन्नु बेढ़ा बक रई चेड़ा। चेड़ा गही माने मनी जवान मन्ना, मतलब कोहाँ मन्ना, और खुशमारना माने मनी रिझरना। तो असरा नन्दन का नीम बुझुरकर होते। तो मुन्ध एरदत, मुन्ध नू टूड़ुस एन्दरा बआ बेद्दा लगदस और एंग्है सन्नी परिया केरा, एंग्है सन्नी परिया बेचना नुम केरा, एन्देर ननोर लूर एंग्है ख़द्द नुम केरा। अक्कु जोंख़ परिया एंग्है अंड़सिया, बोलता जियन पोकता कमचा। सन्नी ती अक्कु चेड़ा एन मंजकन। तो इदी गही गुद्दा कत्थन हूँ नाम अख़ना गही चिहुट नन्दस। तो ई खंधा नू टूड़ुस बआ लगदस का सन्नी परिया नू गा बीच नुम एंग्है बेड़ा बितरआ लिया और एंग्है लूरद हूँ ख़द्द परिया नुम चइल केरा। पहें अक्कु गा एन कोहाँ मंजकन केरकन और कोहाँ मंजका ती हुरमी बुझुरआ लगदन, अख़आ लगदन का एन अक्कु सन्नी ती कोहाँ मंजकन केरकन। तो इन्नु हूँ निमा गे बुझुरआ गे एन्दरा हूँ दिकदेरी मल मनो, एन्देरगे कि टूड़ुस बआ लगदस कि एन सन्नी ती कोहाँ मंजकन केरकन और कोहाँ परदकन तो तो एन अक्कु बेचना नू खाली मला, हुरमी नलख धंधा नू हूँ ध्यान चिआ लगदन। और अख़आ लगदन का एंग्है एन्दरा जिम्मेदारी रई अदिन। तो बआ लगदस का एंगा गे एन्दरा नन्ना रई, एन्दरा मला, अदिन एन अक्कु समझरआ लगदन। मतलब इदी ही गुद्दा कत्था एन्ने मनो। और इन्नु हूँ जो बेड़ा बक बरचकी रई, एकानेका बोलता। बोलता गही माने मनी हृदय और पोक्ता, पोक्ता गही माने मनी मजबूत। मतलब अक्कु जो टूड़ुस रअदस, आस तंग्है पत्त नू टूड़का रअदस और आस बआ लगदस कि एन अक्कु सन्नी ती कोहाँ पेरदकन केरकन। सन्नी नू गा एंग्है खाली बीच नुम उन्नुम बेड़ा बितरआ लिया, लेकिन अक्कु एन कोहाँ मंजकन, तो एन अख़आ लगदन कि एंगा गे एन्दरा नन्ना रई और एन्दरा मला। तो इदी ही गुद्दा कत्था एन्ने मन्नो। एंगा लगी का नीम बेड़ा बक्कन हूँ अक्कर हेअन और इदी ही गुद्दा कत्थन हूँ। तो नाम मुन्ध एरदत, मुन्ध एन्दरा बआ बेद्दा लगदस। जोंख़ परिया नू सुखे दिम सुखे ख़क्खरा, गड्डी डिप्पा एन्दरन हूँ जिया मला घोखचा। संगेर ती हिही कुकुनुम जिया चेड़ा मंजा। अयंग बंगर गही ईदचका डहरेन जिया खुखड़ाचा। सन्नी ती अक्कु चेड़ा एन मंजकन। ई खंधा नू टूड़ुस बआ बेद्दा लगदस का जोंख़ परिया नू एन्दरा ही हूँ चिंता फिकिर मल मनी। नाम एन्दरा ही हूँ फिकिर मल नन्दत। औंगे आस बआ बेद्दा लगदस का जोंख़ परिया एन्ने रई का नाम खाली ओन्दत मोख़दत और कुद्दत नुंगदत। नमा गे एन्दरा ही हूँ फिकिर मल मनी। का नाम एन्दरन हूँ बलदत, इन्द्रिइम आलो एकासे मनो, एन्दरा मनो, एन्ने ननोत होले एन्दरा मनो, का अन्ने ननो होले एन्दरा मनो, एन्ने नाम एन्दरन हूँ मल घोखदत। तंगआ संगियर संगेम बेचनुम, नलनुम, तोकनुम, कुद्दनुम नम्है बेड़ा बितरई काली। अयो बबर गही बाचका कत्थन हूँ मल मेन्दत, आर नमन बरजअनर, आर ही कत्थन हूँ नाम मा मेन्दत, और आर ही एदका डहरे नू हूँ नाम मल एकदत। और नमा गे लगी का ईर नमन दिन भर बाते रअनर, नमन दिन भर टोकते रअनर। तो अयो बबर ही कत्थन हूँ नाम आर ही बाचकन हूँ मा मेन्दत, और नमा गे एकासे नना तुक्की अन्नेम नन्दत। आ बारी नमा गे लगी कि नम्है संगियर और नामिम जो नना लगदत आदिम कोड़े तली। तो अदिनुम इसन टूड़ुस बआ लगदस का जोंख़ परिया नू सुखे दिम सुखे और गड्डी डिप्पा एन्दरन हूँ जिया मल घोखी। आ बारी नाम एन्दरन हूँ मल घोखदत, एन्दरन हूँ मा सोचदत का एकासे मनो, एन्दरा मनो, का एन एन्ने ननोन होले एन्दरा मना ओंगी, का एन्दरा मनो, अन्ने नाम एन्दरन हूँ ध्यान मा चिदत और खाली नमा गे मौज मस्ती और ओन्ना मोख़ना कुद्दना नुंगना नुम नम्है बेड़ा बिताबअदत। तो ई खंधा नू इदी ही गुद्दा कत्था एन्ने मनो। और इन्नु हूँ बेड़ा बक बरचकी रई, एकासे का हिही कुकु। तो इदी गही माने मनी का अलखते रअना और खिसिर खिसिर मन्ना बआ ओंगदत इदिन नाम। और खुखड़ाचका, मतलब अयो बबर ही बाचका कत्थन ध्यान मा चिदत नाम कि नमन बरजआ लगनर या एन्दरम तेंगा लगनर अदिन नम्है मगज नू नाम अदिन मल उइदत और हवा नू उड़ाबअदत चिदत। अरे ईर गा एन्नेम फालतू आलर हिकनर, एन्नेम बआ लगनर। तो अदिनुम बाचका रई इसन खुखड़ाचका, मतलब आर ही बाचका कत्थन नाम नम्है जिया नू मल उइदत, ध्यान मल चिदत, इदी गही माने मनो। तो एंगा लगी कि ई खंधा ता गुद्दा कत्था हूँ निमा गे समझ नू बरचा होते। एन्देरगे का ई टीप बग्गे कठिन मल्ला, ईद आसान रई, इदिन नीम हूँ अपने ती गुद्दा कत्था कमअर की तूड़ा ओंगदर। तो कविता नीम बढ़िया से बचके अदी ही ख़ोख़ा अपने ती हूँ गुद्दा कत्था कमना गही कोशिश ननके। तो नाम मुन्ध एरदत का मुन्ध एन्दरा बआ लगी कविता, टूड़ुस एन्दरा बआ लगदस। जोंख़ परिया खरा दव लग्गी, एकासे तीनी रासी एम्बा लग्गी। जोंख़ परिया खरा दव लग्गी, अक्कु बुझुरकन राजिन ता रासिन, सन्नी ती अक्कु चेड़ा एन मंजकन। तो ई खंधा नू टूड़ुस बआ लगदस का जोंख़ परिया अजम दव लग्गी, एन्दरा गही हूँ फिकिर मल्ला, कुद्दा नुंगा और ओना मोख़ा, आंगे ती जोंख़ परियन सुखे बाचका रअदस। और ई जोंख़ परियन तीनी रासी ती तर्जुमा नंजका रअदस। और बआ लगदस का जोंख़ परिया अजम दव लग्गी। पहें अक्कु एन कोहाँ परदकन केरकन, कोहाँ परदकन ख़ने बुझुरआ लगदन का ई राजी नू उज्जा बिज्जा गे, का ई ख़ोंड़हा नू रआ गे, जो भी कमचका रई नियम कानून, अदिन अख़ना गही आस एन्दरा नना लगदस, चिहुट नना लगदस ने टूड़ुस। और टूड़ुस तंग्है पत्त नू टूड़का रअदस, का सन्नी बीरी आस एकासे रहचस, सन्नी ती आस एकासे कोहाँ परदा लगदस, और कोहाँ परदा लगदस तो आस हुरमिन सिखरते काला लगदस, बुझुरते काला लगदस, और आस अन्ने नलख नन्नुम काला लगदस। तो ई खंदहा ता एन्नेम गुद्दा कत्था मनो। तो इन्नु हूँ जोक बेड़हा बक बरचकी रई। तो ख़द्दारो असरा नन्दन का इन्ना ता कत्थडंडीन नीम बुझुरकर होतई और इदी गही गुद्दा कत्थन हूँ बुझुरकर होतई। और ई कत्थडंडी गही गुद्दा कत्था ईरम तली का टूड़ुस तंग्है सन्नी परिया ती लेके कोहाँ परदना गूटी ता हुरमी कत्थन टूड़का रअदस। और तेंगा लगदस का एन एकासे परदते काला लगदन, अन्नेम हुरमी चीजन सिखरआ लगदन और घोखआ लगदन और अन्नेम नलख धंधा नना लगदन। तो एन बुझुरदन का ई कत्थडंडी निमा गे समझ नू बरचा होतई, इदी गही गुद्दा कत्था हूँ निमा गे समझ नू बरचा होतई। और इन्ना ता ई कत्थडंडी इसानुम मुंजरआ लगी, बेड़हा बक्कन हूँ नीम अक्कर होतई। आंगे ख़द्दारो नीम इदिन बढ़िया से बेर बेर बचके और याद ननके और बरओ राइन टूड़ा गे तो नीम बढ़िया से टूड़के। तो इसानुम ई पाठन इन्ना मुंजा लगदन, दूसरा उल्ला और नन्ना कत्थडंडी ओन्द्रओन की और बरओन।